बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु मुहम्मदिन व अला आलिहि तय्यबीन अत्ताहिरीन मासूमिन मज़लूमीन। या हुसैन वाली हुसैन असां सिंधी ॿोली ऐं सिंधी हमड़ ॿोली में ज़ियारत नाया क़िस्त नंबर 3 में तव्हांजे साम्हूं हाज़िर थिया आहियूं। माह मुहर्रम जे हवाले सां सलाम हुजे उन ते जंहिंजी ज़ुरियत पाक ऐं पाकीज़ा हुई। इमाम हुसैन अलैहिस्सलाम ते ही सलाम आहिनि, उन हस्ती ते सलाम हुजे उन हस्ती ते जेको दीन जो पेशवा आहे हुसैन इब्न अली। सलाम हुजे उन ते जेको दिलनि ऐं दलीलनि ऐं बुरहाननि जी मंज़िल आहे। सलाम हुजे उन्हनि इमामनि ते जेकी उन इमाम ते जेको इमामनि जो सरदार आहे। सलाम हुजे फाटल गिरेबान वारी हस्ती ते। सलाम हुजे सुकल चपन वारी हस्ती ते। सलाम हुजे करबो बला में घेरियल चूर चूर नफ्स ते। सलाम हुजे उन्हनि रूहनि ते जेके बदननि मां ख़ारिज थियूं निकितियूं। सलाम हुजे उरियान जिस्मनि ते। सलाम हुजे लाग़र ऐं कमज़ोर जिस्मनि ते। सलाम हुजे वाहिल खून हुसैन इब्न अली ते। सलाम हुजे उन्हनि आज़ाअनि ते, उन्हनि उज़वनि ते जिन खे टुकड़ा टुकड़ा कयो वियो। सलाम हुजे उन्हनि सरनि ते जिन खे नेज़नि ते बुलंद कयो वियो। सलाम हुजे उन्हनि पाक मस्तूरात ते जिन खे ख़ैमनि मां कढियो वियो। सलाम हुजे आलमीन जे जहाननि जे परवरदिगार जी हुज्जत ते। सलाम हुजे उन्हनि पाक मस्तूरात ते जिन खे ख़ैमनि मां ॿाहिरि कढियो वियो। सलाम हुजे आलमीन जे जहाननि जे परवरदिगार जी हुज्जत ते। सलाम हुजे ए हुसैन इब्न अली ऐं तव्हांजी पाक ऐं पाकीज़ आबाओ ऐं अजदाद ते। सलाम हुजे तव्हांजे शहीद फर्ज़ंद ते। सलाम हुजे तव्हांजी नुसरत करण वारी ज़ुरियत ते। सलाम हुजे तव्हां ऐं तव्हांजे मुजावर फ़रिश्तनि ते। सलाम हुजे इंतिहाई मज़लूमियत सां क़त्ल थियण वारे ते। सलाम हुजे ज़हर सां शहीद थियण वारे भाउ ते। सलाम हुजे हज़रत अली अकबर ते। सलाम हुजे शीर ख़वार ते। सलाम हुजे नाज़नीन हुसैन ते जिन ते कोई कपिड़ो रहण न ॾिनो वियो। सलाम हुजे तव्हांजे ख़ानदान ते जेको तव्हां सां गॾु हुयो। सलाम हुजे उन्हनि लाशनि ऐं मयतुनि ते जेके सहरा में विखिड़ियल रहियूं। सलाम हुजे उन्हनि ते जन खां पंहिंजो वतन छॾायो वियो। सलाम हुजे जंहिंखे बग़ैर कफ़न दफ़नायो पियो। सलाम हुजे उन्हनि सरनि ते जिन खे जिस्मनि मां जुदा कयो वियो। सलाम हुजे ख़ुदा जी बारगाह में पंहिंजे अमाल जो मुहासिबो करण वारे ऐं सब्र करण वारे ते। इंशाअल्लाह ऐं आइंदा ॿिया सलाम तव्हांजे साम्हूं पेश कंदासीं।